यस। सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नालंदा विश्वविद्यालय भवन के करतन उद्घाटन। सुप्रीम कोर्ट साफे कहलक नीट परीक्षा में जरो मरो गड़बड़ी बर्दाश्त न कयल जाए। केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार से कयलका भेंट। केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह देवेश ठाकुर के पीड़ा के सही करार देलन। बिहार के 40 सांसद में 38 सांसद हथ करोड़पति। सूबा में गर्मी और लू से 29 आदमी के है मौत के खबर। पटना समेत देश के 41 गो एयरपोर्ट के बम से उड़ावे के धमकी भेटायल है। अररिया के बकरा नदी पर बनल 31 करोड़ के लागत से पुल बकरीद के दिन उद्घाटन से पहले हो गए ध्वस्त। रूस यूक्रेन युद्ध रुके के नाम न ले रहा है। अमेरिकी शिष्टमंडल आज धर्मगुरु दलाई लामा से करत भेंट। थाईलैंड में समलैंगिक ब्याह के आखिरकार दे देवल गए मान्यता। 17 देश के राजदूत आज बोध गया में महाबोधि मंदिर में करतन पूजा अर्चना। ओखनी के साथे भारत के विदेश मंत्री एस जयशंकर भी रहतन। प्रधानमंत्री के आगमन के लेके गया जी एयरपोर्ट एसपीजी के आज है हवाले। 1 लाख श्रद्धालु कल विष्णुपद मंदिर में माथा टेकलन और भगवान से खुशहाली के दुआ मंगलन। गया स्टेशन पर कल बिना टिकट 334 यात्री के धरल गए। बोध गया के सभे वार्ड में लगावल जाए पेड़ पौधा। अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप लेल सुपर 8 के जंग आज से शुरू हो जाए। पहला मुकाबला दक्षिण अफ्रीका और अमेरिका के बीच होए। यूरो कप 2024 में फ्रांस ऑस्ट्रिया के 1-0 से हरा तो देल, बाकी फ्रांस के खिलाड़ी एमबापे हो गलन चोटिल। भारतीय क्रिकेट टीम के गौतम गंभीर के कोच बनना है तय। पेरिस ओलंपिक में भीषण गर्मी पड़ सके है, ऐसा संभावना जतावल जा रहा है। और अब कुछ मौसम संबंधी जानकारी। मौसम विभाग सूचना दिलका है कि जून में पहिल बारिश आज हो सके है। ऐसे बिहार में मानसून 72 घंटा में आवे के अनुमान है। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।